जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ और मस्त हो। तो आज बहुत दिन बाद यह घुमाए लेगत हे, और भी मैं जिद करे हूँ तब। कैसे? हाँ। काबर नहीं लेगत? अब्बड़ गर्मी रही संगवारी हो, तेकर नाम से नहीं लेगत रही। अब ठीक है मौसम है। हाँ। आज के मौसम एकदम अच्छा है। वो दिन तो रायपुर के दिन तो एकदम हालत ठंड हो गई नहीं। आज ठीक है भाई मौसम हा, और जाथन घूमे ले, और एक ठो काम भी है भाई, टेस्ट भी करवाना है। तो चलो ब्लॉग में बने रहा संगवारी हो। अपना जेन चैनल सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो, वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करो। और आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन इतना सारा प्यार देवत हो मोर वीडियो मन ला, है ना। तो चलो बने रहो ब्लॉग में। देख सकत हो संगवारी हो व्यू ला कितना सुंदर दिखत हे, अउ हरियाली हरियाली छाए हुए हे बे। ये देख सकत हो कितना अच्छा लागत हे, वाह। अब ये हरे हमर गांव के डैम के नहर, है ना, पानी पूरा खुल गे, काबर कि ओती उलट हो गे रहिस हे तेकर नाम से, तो मछली मन भागे मत कहिके एती ला खोल दे हे बे। अउ ये पूरा नहर हरे संगवारी हो गांव के, देखो उहाँ तक है, ऊंचा दिखत ना, उहाँ तक। ओकर बाद से ओती अइसने हा नहीं है, मीन्स काय बोलथे ला, ठेका हा, बड़े जान मेड़ हा, है ना। देखो कितना भरे हुए पानी है, देख सकत हो। फिर भी एती है उतना नहीं भरे का, पूरा भर जाथे का या? एती नहीं भरे, खाली खाली बीच बीच दिखत तेन मन हा, नित भर जावत रहिस हे, बाकी फिर भी भरेच हे बे। अउ ना एकदम जल्दी से खोल देवत ना, तेकर नाम से भरे नहीं पावत हे। ये देख सकत हो, अउ एती धूप निकल गे हे, अउ एकदम मौसम बहुत सुहाना लगत हे। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन हा। तो संगवारी हो, मैं 2 साल जेन स्कूल में पढ़े हूँ, वो स्कूल ला आप मन ला दिखावत हूँ। वो ये वृंदावन कॉलोनी हरे तिल्दा के, अउ मैं हा ये वाले स्कूल में पढ़े हूँ संगवारी हो 2 साल, जेबी पब्लिक स्कूल, देख सकत हो, यही मैं 2 साल पढ़े हूँ। अब ए जग ले अब्बड़ दिन बाद गुजरे हवं, बुआ के घर कॉलोनी में हवय कि ही आए नहीं है जैसे कि के, तो नहीं है। अउ आप मन ला दिखावत हूँ शिव पुराण कहाँ पे हो रहिस हे, कितना बड़े जगह में, ठीक है, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, आने वाले हन वो वाले जगह में। अउ ना संगवारी हो, ये वाला रोड इतना खराब रहा है, लेकिन बन चुके हैं, मतलब वही टाइम के बन गे रहिस पहले से ही। आप मन ला दिखावत हूँ, ये जो दिखत ना, ये वाला पूरा ग्राउंड यही पास ही हो रहिस हे, देख सकत हो। ये दे पूरा एमा इतना आदमी, इतना आदमी, जगह नहीं बनत रहिस हे, अतका भीड़ रहिस हे संगवारी हो, देख सकत हो, है ना। अउ ये मन रोड मन ह तो अउ कच्चाकच भरे रहा है, बिल्कुल भी खाली नहीं रहत रहिस हे। अब हमन ला ज्यादा जाना है बस सीधा, तो चलो। हाँ, तो जावे ना। हाँ, हाँ। यही जगह है भाई गांधी चौक। हाँ। सीधा। हाँ। लेकिन ऐसे चलो, आवे तो ठीक। ये सबसे पुराना स्कूल, यहाँ सब पढ़े हवे, बद्री नारायण वाला में। तो संगवारी हो, आप मन ला एक ठन हंसी In 200 meters, turn right. कि यहाँ ना तिल्दा में ना बंगला हेवय, अउ वो ना 3 करोड़ के हरे, मतलब कि वो ना ओमा के जेन सामान है ना, वो चाइना से, जापान से, यहाँ वहाँ से आए हेवय। तो वो ना एक करीब बात हो गया, 8-9 साल पहले की बात हरे हा। अउ जब पता चल रहिस ना Turn right. 3 crore के हरे ऐसे करके, तो सब इतना देखे, इतना देखे, फोटो खिंचवावे बहुत। अउ वाले बंगला ल दिखाहूँ आप मन ला, ठीक है, आप मन बताओ कि सच में 3 करोड़ के लायक बाहर से दिखथे कि नहीं दिखे, ठीक है, तो ब्लॉग में बने रहो। तो देख रहे कि नहीं हो बंगला ला? हाँ? In 200 meters, turn right onto main road. मतलब, तो चलो आप मन ला दिखावत हूँ, पति देव ल भी बताहूँ, ओकर रिएक्शन नोट करबो कि सही में 3 करोड़ के लायक दिखथे कि नहीं बाहर से, ठीक है? ते बताबे, सच सच बताबे। तो संगवारी हो, आ गए न वो बंगला के पास। Turn right onto main road. तो ना ये जेन दिखत ना, ये वाला हरे, ये वाला हा, यही हरे 3 करोड़ के। अभी पेंटिंग वेंटिंग होवत हे, बहुत लंबा है ओती बर, ये देखो लंबा है बहुत ज्यादा। तो बताते हैं, लगत कि नहीं 3 करोड़ के कस? लागत। सच्ची? हाँ। सामान मन महंगा महंगा है ना, तेकर नाम से अंदर के होए, ओकर नाम से ओकर रेट। In 300 meters. तो संगवारी हो, आ गए हमन ह टेस्ट कराए बर। हाँ, गांधी मेडिकल हरे, अउ मेडिकल लैब ना मोर दोस्त के हरे। ठीक है, आप मन ला मिलाहूँ, तो चलो। पूछे ल गे, पूछ के आवन दे। पहली बार जाहूँ, अभी अभी वो स्टार्ट करे हवे, और ओकर अलग से आप मन ला वीडियो देखे ले मिलही, ओकर लैब के टूर, और ओमा काय काय फैसिलिटी है, और का का होही, ओमन सब चीज़ अलग वीडियो में देखे ले मिलही, ठीक है संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पहुँच गे हन इहाँ। तो संगवारी हो, आ गे मोर दोस्त के लैब में, पहली बार आए हंव, अउ आप मन ला मिलावत हंव। चलो, अउ एकर डिटेल वीडियो तो अलग से देखे ल मिलही। तो ये हरे मोर सहेली भतीजी, है ना? तो बहुत बहुत बधाई इतना बड़े तोर सक्सेस के लिए। Thank you. लेकिन बैठ ना थोड़ा देर। हाँ, मैं बैठा था। हाँ, हाँ, हाँ। मोला मिठाई खिलावत हे आए खुशी में। चलो, धन्यवाद। वृंदावन के, ओ हाँ, मैं बहुत लकी हूँ यार, सच में वृंदावन के प्रसाद मिल गए। Thank you. तो यहाँ पे होवत हे संगवारी हो, देख सकत हो, यूरिन टेस्ट। ये कौन सा मशीन है? माइक्रोस्कोप। और ये अरे पलक, ये मन जो ब्लैक ब्लैक छोटे छोटे दिखत तेन मन हरे कि बड़े बड़े मन हरे? ऊपर जेन तैरत हे, फ्लोट करत हे, तेन हरे। तो संगवारी हो, टेस्ट वगैरह तो हो गए, देख सकत हो कितना सारा मशीन हेवय। अउ ए जगह बैठे के अलाउ सिर्फ मोला बस हे, काबर कि मैं एकर दोस्त हरव, है ना, अउ नहीं ते फिर मैं ओ जगह बैठे रहितेंव बगल में दो जगह। अउ ये जगह मोर रिपोर्ट भी आ चुके हेवय, ए ले, जेन टेस्ट करवाए तेकर। तो चलो व्लॉग में बने रहो। चलो संगवारी हो, मिलजुल लिया, टेस्ट भी हो गए। चलो तो जात हन अब, बाय। 200। देखो संगवारी, कितना सुंदर गणेश भगवान के मूर्ति हेवय, वाव। गांधी चौक तिल्दा के। चलो तो जात हन अब, बाय बाय। नहीं, वही हरे। एकदम अच्छा अच्छा सब्जी दिखत हे। भाई, ये निकाल लेना। एकदम बड़े बड़े भी नहीं, एकदम छोटे छोटे भी नहीं, मीडियम टाइप। वही तो देख के, देख ले, समझ नहीं आता, निकाल ले भाई। 5 किलो दे दो। 5 किलो? हाँ। एक पाव। थोड़ा बड़ा बड़ा निकालना। तो संगवारी हो, अभी शाम रात हो चुके हे, 7:30 बज गए और अभी तिल्दाच में हाबन और सिर्फ मोमोज बस खाए हंव आज। और मैं अब्बड़ अकन कुछ कुछ खाऊँ, ऐसे कि आए रहे हंव सोच के, लेकिन कुछ भी खाए का मन नहीं करत हे। और बाकी सब्जी उब्जी ले हबन, फल वल लाय ल गे हवय ओ जगह रुके हंव मैं हा। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। घर आ गे रहेंव, थक गे रहेंव, तेकर नाम से अउ ज़्यादा व्लॉग मैं शूट नहीं कर पाए हंव। तो चलो, आज के वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। जेन हा चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लूहू। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।